शिक्षक दिवस के अवसर म कोरबा पुलिस विभाग द्वारा शिक्षक सम्मान समारोह के आयोजन करे गइस। कोरबा पुराना बस स्टैंड गीतांजलि भवन म एसपी भोजराम पटेल ह शिक्षक मन के गरिमामय उपस्थिति म शिक्षक मन ल साल श्रीफल भेंट करके सम्मान करिस। शिक्षा जगत ले जुड़े एसपी कोरबा भोजराम पटेल ह बताइस कि शिक्षा के बिना जीवन के परिकल्पना करना कठिन हे। जेन दुनिया म शिक्षा ला आधार मान के चलही, ओखरे जीवन सफल रही। एसपी पटेल ह ये भी बताइस कि लइका मन ला कानून के ज्ञान हो, एकर बर एक विशेष अभियान भी चलाए जावत हे। स्कूल के रंग खाकी के संग सम्मान समारोह म अतिरिक्त पुलिस अधीक्षक कीर्तन राठौर, सीएसपी योगेश साहू, दर्री सीएसपी लितेश सिंह, नगर कोतवाल सनत सोनवानी, हरदीबाजार चौकी प्रभारी अभय सिंह बैस अउ उरगा थाना प्रभारी विजय चेलक सहित गणमान्य नागरिक मौजूद रहिस। शुरुआत में आज शिक्षक दिवस के समय पर हम लोगों ने पुलिस, मतलब स्कूल के संग और पुलिस के, मतलब खाकी के रंग, माने आप देख सकते हैं स्कूल के संग खाकी के रंग कार्यक्रम की हम लोगों ने शुरुआत की है। इस कार्यक्रम का मुख्य उद्देश्य विद्यालय और पुलिस को पास में लाना है। प्रत्येक बीट क्षेत्र में जो विद्यालय हैं, वहाँ पर थाना प्रभारी, बीट प्रभारी की जिम्मेदारी होगी कि वहाँ पर प्रिंसिपल और टीचर से मिलेंगे और हमारे जो phone number, contact number, email ID रहती है, वो डिस्प्ले बोर्ड के माध्यम से प्रत्येक स्कूल में रहेंगे, ताकि अगर किसी को किसी भी प्रकार की सहायता की ज़रूरत पड़ती है तो तत्काल उन लोगों को वहाँ पर फ़ोन उपलब्ध, मतलब वहाँ पर उनको फ़ोन नंबर मिल सकेंगे। साथ ही साथ आज कार्यक्रम की केवल शुरुआत हुई है, इसका जो समापन होगा 14 नवंबर बाल दिवस के दिन में होगा। और जो 1000 क्वेश्चन रहेंगे वह पुलिस डिपार्टमेंट के सामान्य जो कानून होते हैं, जैसे कि हमें किस तरफ चलना चाहिए, यातायात का नियम क्या होता है, अगर हमें कोई समस्या आती है तो हमारा डायल 112 क्या होता है, कंट्रोल रूम का नंबर क्या है, इमरजेंसी नंबर क्या है, इस टाइप के क्वेश्चन रहेंगे, ताकि बच्चों लोगों को जीके के माध्यम से हो सके। प्रिंसिपल सर और संबंधित प्राचार्य, हेडमास्टर की अनुमति लेने के पश्चात ही वहाँ पर इस परीक्षा को आयोजित करेंगे और जो सबसे ज़्यादा टॉप नंबर लाएगा उसको हम लोग विशेष पुरस्कार से पुरस्कृत करेंगे। इसका उद्देश्य बच्चों के मस्तिष्क में सामान्य ज्ञान के साथ साथ कानून की समझ और उनके संस्कारों की समझ के बारे में बताना है। Thank you. कैसा रहा स्कूल खेला, क्या कहेंगे इस प्रकार के जो आयोजन को लेकर? कोरबा पुलिस के द्वारा शिक्षक दिवस के दिन एक अभिनव पहल की गई है और साथ ही हम लोग महाविद्यालय में, कमला नेहरू महाविद्यालय में प्राचार्य हूँ मैं। इस नाते हमने देखा है कि जिला प्रशासन और जिला पुलिस हमेशा सक्रिय रही हैं सभी कामों में। ये जो पहल है, ये और अधिक सक्रिय करेगी इन्हें। और अभी जो हम लोगों को जो मुख्य समस्या आ रही है, आप सभी को मालूम है, कोरोना काल के नाम से टीचिंग, ऑनलाइन टीचिंग, साइबर और ये सारी चीज़ें चल रही हैं। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।